लक्ष्मी ने दादा हक्चांग खर नुंगाइब्रा लेमना खुमे होय खर नुंगाइरे आई लापसे दादा नंग साउनिंग्ब्रा लेमना खुमे लक्ष्मी नंगना लापदबु अइने कईगी साउदुइनो लक्ष्मी नुंगाइतन है दादाना गिदमक खनबीद्रबसु अइदी दादागी खनबदा मिटकुप अमदा लैताफम खंगते मसिबु अइगी करी इरालनो अदुबु दादा अइगी नुंसिबा दादागी नफमदा अरेंबा तारबसु अइदी दादाबु पुंसे चुप्पगी नुंसिखिगने असुम नायरम लगा लक्ष्मी कपतुन चेंथोखे लेंबा लक्ष्मी की वाई कयादना माँ की थमोय अमुक हेन कायल अदुबु लेंबा लक्ष्मी बु नुंसिदबदि नते अबेबु हाना माँ की थमोय नुंगदा नुंसिखिबना लक्ष्मी बु माना मरुप अमगुम खनखिबने असुमना लेंबा वखन नुंगाइतन लरिंगे बिकी कादा चंगे अदुगा हैरे इताओ लक्ष्मी ना कपग चतख्रेसे नंग करी हाइरुरगे कैसु हाइदे इताओ बिकी अइगी लंबिसे कदोमदा चतकदबनो खंगलक्ट्रे बिकी ने खुमे इताओ नंग कइमता खनगनो नंगीदमक अइ लेरिबसिनी अदुदी इताओ अइ मुक चलुखिगे होरेन अमुक लागे होय चलो इताओ असुमना बिकी मयमदा चतख्रे लेंबा नायक पोथादुना लरिंगे अबे इखंग खंगौदना फोन तौरे लेंबा फोन ओखतपदा अबे ओइरंबदुदा याम हराउना हेलो अबे नंग नोई दादा खोइना फुब्रो अबे न खुमे तमो आई कनाना सुपुदे अदो नंग नाबा खर फरब्रा अबे आई करिसु तौद्रे अबे ना कप लगारे तमो अखोय हनी कदाइदनोमा चतख्रे आई नंग उदबसे याम वाये तमो आई नंग काइनबा ngamलोय तमो नंग अइबु लौबा लाओ अइदी दादाना युमदगी मपान थोहन्ड्रे लेमना खुमे अबे अइ नंगबु सोइदना लौबा लाकने नंग करिमता वागनो अइना हिंग्लिबा पुंसिजे नंगीदमक्तनी अइ नंगेगी मरक्ता लाकपा अयतपा कुदिमक अइना लोइना थेंगनगने अबे नंग हयंग नुंगतिन पुंग अनिदा नखोय मनिंगी लंपाक मचिनदुदा लेरमो होय तमो अइ लोना थोकलगा लेरमगे असुमना आइनरबा मतुंग मखोयनी फोन अदु थमनख्रे लेमना बिकीदा फोन तौरगा इताओ नंग थुनमता लाओ असुमना बिकी कौखि बिकीसु लेमबगी मनाक्ता याम थुना लामे बिकीना इताओ करी लेरगे लेमनारे इताओ बिकी नंगना मतम खुदिमक्ता अइगी मतेंग पांगदुनता लाई ngasi फावबा अदुबु ngasi di ai nangondagi achobo mateng amata nijage biki na re e kaino itaw le manangna aise lamlan bani haina khallabro aigi thawai se manglabasu itaw le ma aina nangi ningbadi soidana thungangeni karino nangi pamado hairo lemana tapna haire इताऊ बिके हयेंग से अबेगाइगा कदाई नोमा चेनख्रे हाइना हाइनख्रे मसी नंग नमुक्ता मतेंग पांगबियु बिकी नारे इताऊ नंग अदुगिदमक्तदी करिमता वागनो अइना फनबा सिलगे याइरपोक्ता अखोइगी ने अमा ले
ꯃꯈꯣꯏꯗ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯣꯠꯂꯁꯤ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯄꯗꯨꯗꯤ ꯀꯣꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯈꯟꯅꯔꯁꯤ ꯑꯗꯨꯗꯤ ꯏꯇꯥꯎ ꯑꯩ ꯑꯃꯨꯛ ꯆꯠꯂꯒꯦ ꯍꯌꯦꯡꯗꯣ ꯉꯟꯅ ꯂꯥꯛꯑꯒꯦ ꯑꯁꯨꯝꯅ ꯕꯤꯀꯤ ꯋꯥꯁꯦ ꯌꯥꯔꯝꯂꯒ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯗ ꯊꯝꯕꯥꯜꯅ ꯕꯤꯀꯤꯒꯤ ꯈꯨꯗꯥꯡꯗ ꯌꯥꯟꯈꯤ ꯕꯤꯀꯤꯅ ꯍꯦ ꯏꯃꯥꯈꯣꯏ ꯎꯅꯤꯅꯦ ꯊꯝꯕꯥꯜꯅ ꯍꯥꯏ ꯑꯩ ꯉꯁꯤꯗꯤ ꯅꯪꯒꯤ ꯑꯔꯦꯞ ꯑꯃ ꯈꯪꯅꯤꯡꯉꯤ ꯕꯤꯀꯤꯅ ꯈꯨꯝꯃꯦ ꯊꯝꯕꯥꯜ ꯑꯩꯅ ꯅꯪꯒꯤꯗꯃꯛ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕ ꯂꯦꯞꯂꯤ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯤꯗꯣ ꯃꯕꯨꯡ ꯂꯦꯝꯕꯅ ꯂꯣꯏꯅ ꯇꯥꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯦꯝꯕꯁꯨ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕꯗꯣ ꯑꯌꯦꯠꯄ ꯑꯃꯠꯇ ꯄꯤꯔꯝꯗꯦ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯂꯦꯝꯕꯅ ꯃꯆꯟꯅꯨꯄꯤ ꯊꯝꯕꯥꯜꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯅꯤꯡꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯊꯨꯡꯍꯟꯗꯨꯅꯇ ꯂꯥꯛꯏ ꯑꯁꯨꯝꯅ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯁꯨ ꯍꯧꯈ꯭ꯔꯦ ꯃꯊꯪꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯅꯤ ꯂꯦꯝꯕ ꯑꯕꯦꯗ ꯐꯣꯟ ꯇꯧꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯈꯤ ꯑꯕꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯛꯑꯅꯤ ꯅꯪ ꯉꯔꯥꯡ ꯍꯥꯏꯅꯈꯤꯕ ꯃꯐꯝꯗꯨꯗ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯉꯩ ꯕꯤꯀꯤ ꯒꯥꯔꯤ ꯊꯧꯖꯤꯜꯂꯦ ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯈꯥꯝꯂꯒ ꯕꯤꯀꯤꯅ ꯆꯪꯉꯛꯄꯗ ꯊꯝꯕꯥꯜ ꯃꯥꯡꯒꯣꯟꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯊꯝꯕꯥꯜꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯗꯥ ꯕꯤꯀꯤ ꯇꯥꯃꯣ ꯆꯧꯁꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯋꯥꯈꯜ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯣ ꯅꯈꯣꯏꯅ ꯆꯠꯀꯗꯧꯔꯤꯕꯁꯦ ꯀꯗꯥꯏꯗꯅꯣ ꯕꯤꯀꯤꯅ ꯊꯝꯕꯥꯜꯗ ꯋꯥꯔꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯂꯣꯟꯅ ꯍꯥꯏꯈꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯕꯤꯀꯤ ꯂꯦꯝꯕꯒꯤ ꯀꯥꯗ ꯆꯪꯉꯤ ꯏꯇꯥꯎ ꯂꯣꯏꯔꯕꯣ ꯆꯠꯅꯕ ꯇꯧꯔꯁꯦ ꯂꯦꯝꯕꯅ ꯈꯨꯝꯃꯛꯑꯦ ꯑꯧ ꯏꯇꯥꯎ ꯂꯣꯏꯔꯦ ꯆꯠꯁꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯦꯝꯕꯒ ꯕꯤꯀꯤꯒ ꯆꯠꯅꯕ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯦ ꯂꯦꯝꯕꯅ ꯊꯝꯕꯥꯜ ꯏꯃꯥꯈꯣꯏ ꯂꯥꯛꯑꯕꯗꯤ ꯇꯥꯆꯧ ꯊꯕꯛ ꯑꯃ ꯆꯠꯈꯤ ꯍꯥꯏꯌꯨꯀꯣ ꯍꯣꯏ ꯇꯥꯆꯧ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯦꯝꯕ ꯈꯣꯏ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯑꯦ ꯂꯦꯝꯕ ꯈꯣꯏ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯅꯥꯛ ꯌꯧꯔꯦ ꯕꯤꯀꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯏꯇꯥꯎ ꯂꯦꯝꯕ ꯃꯤ ꯎꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯁꯤꯗ ꯈꯤꯇꯪ ꯊꯨꯅ ꯆꯠꯁꯤ ꯂꯦꯝꯕꯅ ꯑꯕꯦ ꯀꯥꯈꯠꯂꯣ ꯑꯁꯨꯝꯅ ꯒꯥꯔꯤꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯒꯥꯔꯤꯗꯣ ꯀꯟꯅ ꯊꯧꯔꯛꯏ ꯃꯈꯣꯏꯅ ꯊꯧꯈꯤꯕꯗꯣ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡꯒꯤ ꯄꯥꯔꯇꯤ ꯑꯃꯅ ꯎꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯅꯤꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯗ ꯐꯣꯟ ꯇꯧꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯈꯤ ꯍꯜꯂꯣ ꯚꯥꯏ ꯅꯈꯣꯏ ꯅꯆꯟꯅꯨꯄꯤꯗꯣ ꯅꯍꯥꯟꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯒ ꯒꯥꯔꯤ ꯑꯃꯗ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ ꯚꯥꯏ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯑꯗꯣ ꯄꯥꯎ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗꯒꯤ ꯃꯃꯥꯟꯅꯕꯗꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯌꯥꯝ ꯊꯨꯅ ꯂꯥꯛꯑꯝꯃꯦ ꯚꯥꯏ ꯃꯈꯣꯏ ꯀꯗꯣꯝꯗ ꯊꯧꯈꯤ ꯅꯤꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯂꯦꯝꯕ ꯈꯣꯏꯅ ꯆꯠꯈꯤꯕ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯨ ꯇꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯃꯥꯏꯀꯩ ꯑꯗꯣꯝꯗ ꯒꯥꯔꯤ ꯑꯗꯣ ꯀꯟꯅ ꯊꯧꯗꯨꯅ ꯇꯥꯟꯅꯔꯦ ꯂꯦꯝꯕ ꯈꯣꯏꯁꯨ ꯁꯨꯝ ꯊꯧꯕꯗ ꯂꯝꯗꯤ ꯇꯪꯈꯥꯏ ꯍꯦꯜꯂꯛꯑꯦ ꯑꯁꯨꯝꯅ ꯁꯨꯝ ꯊꯧꯔꯤꯉꯩ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯃꯈꯣꯏ ꯒꯥꯔꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯖꯤꯞꯁꯤ ꯑꯃ ꯐꯩꯖꯤꯜꯂꯒ ꯈꯥꯝꯃꯦ ꯕꯤꯀꯤꯅ ꯒꯥꯔꯤ ꯑꯗꯨ ꯕꯦꯛ ꯈꯪꯐꯥ ꯐꯥꯏ ꯒꯥꯔꯤꯗꯣ ꯂꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯏ ꯑꯃꯗ ꯌꯩꯁꯜꯂꯝꯃꯤ ꯂꯦꯝꯕ ꯈꯣꯏ ꯂꯩꯕꯥꯛꯇ ꯇꯥꯔꯦ ꯂꯦꯝꯕꯗ ꯌꯦꯡꯈꯠꯂꯛꯄꯗ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯈꯣꯏ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯕꯦꯁꯨ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯄꯗ ꯃꯥꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯕꯦ ꯂꯦꯝꯕꯒꯤ ꯇꯨꯡꯗ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯂꯦꯞꯄꯤ ꯕꯤꯀꯤꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯅꯈꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯤꯁꯤ ꯀꯩꯅꯣ ꯍꯥ ꯒꯥꯔꯤꯕꯨ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯈꯥꯝꯕ꯭ꯔꯣ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯍꯦ ꯅꯪ ꯌꯥꯝ ꯐꯥꯎꯕ꯭ꯔꯣ ꯍꯥ ꯋꯥꯁꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯕꯤꯀꯤꯒꯤ ꯃꯃꯥꯏꯗ ꯀꯤꯟꯅ ꯊꯤꯟꯈꯤ ꯕꯤꯀꯤꯗ ꯃꯈꯣꯏꯅ ꯐꯨꯕ ꯍꯧꯔꯛꯄꯗ ꯂꯦꯝꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯈꯨꯠꯇꯤ ꯌꯥꯎꯅꯔꯣꯏꯁꯦ ꯋꯥꯔꯤ ꯑꯣꯏꯅ ꯐꯖꯅ ꯁꯥꯁꯦ ꯑꯕꯦꯒꯤ ꯃꯕꯨꯡ ꯑꯗꯨꯅ ꯂꯦꯝꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯅꯪ ꯅꯁꯥꯅ ꯅꯁꯥꯒꯤ ꯃꯣꯡꯐꯝ ꯊꯤꯖꯔꯦ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯋꯥꯁꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯂꯦꯝꯕꯒꯤ ꯊꯕꯥꯛꯇ ꯈꯣꯡꯄꯥꯛꯅ ꯀꯥꯎꯔꯛꯈꯤ ꯑꯕꯦꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯗꯗꯥ ꯃꯥꯕꯨ ꯐꯨꯕꯤꯒꯅꯨ ꯗꯗꯥ ꯃꯥꯕꯨ ꯐꯨꯕꯤꯒꯅꯨ ꯃꯕꯨꯡꯅ ꯑꯕꯦꯗꯣ ꯅꯪ ꯒꯥꯔꯤꯁꯤꯗ ꯀꯥꯈꯠꯂꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯕꯦꯕꯨ ꯃꯕꯨꯡꯅ ꯒꯥꯔꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯐꯝꯍꯜꯂꯦ ꯃꯕꯨꯡꯒ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯕꯤꯀꯤ ꯑꯃꯗꯤ ꯂꯦꯝꯕꯕꯨ ꯌꯥꯝ ꯊꯤꯅ ꯐꯨꯔꯤ ꯑꯕꯦ ꯀꯞꯇꯨꯅ ꯗꯗꯥ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯐꯨꯕꯤꯒꯅꯨ
दादा मखोइबु फुबीगनुवो अबेगी मबुंग याम साउना तुंगदगी थांग सुरी म सतोक्तुना लेम्ब तमना संगसिनकी अबे मबुंगना थांग सतोक्तुना लेम्बगी मनाक्ता संगसिनबदो उबदा अबे गाड़ीदगी कुमथरक्तुना लेम्बगी मनाक तमना चेंसिलै अबेगी मबुंग थांग अदुना लेम्बदा थिले थिलक्लिबा थांग अदो अबेना चेंसिलक्तुना लेम्बगी ममांगदा लेपखिबदगी लाइबक थीबदे थिल्लिबा थांग अदो अबेगी मबुक्ता थिनकी दादा अबेगी मबुंग लाइमाइदा अंगाउबा मगुम तुमिन्ना फमथकी लेम्बना अबेबु कोंदुना कफे अबे तपना सुमनारे तमो नंगसु अइना वालेको तमो लेम्बना अबे नंग लेट्रबा ताइबंग पालसिदा अइना हिंगलुबगी कानबा लेट्रे असुमना लेम्बना अबेगी मबुक्तगी थांगदो सतोक्लगा असुमना हाइरे नखोइना अबेगा आइगा नुक्सिनबदा थिंगबदि ngamla बिकीना हाइरे इताओ अदुमना तौगनु इताओ नंग अदुमना तौगनु इताओ लेम्बना हाइरे इताओ बिकी हंतक मपोक्सिमगिदि नंगी लमन सिंगमद्रे आइबु वारौगनुको वासे हारगा लेम्बा थांगदुना मथंदा मबुक्ता थिंजिनकी बिकी लेम्बगी मनाक्ता चेंचनदुना लेम्बबु कोंखतलगा इताओ नंगना तौरिबसे करिनो असुमना हारगा बिकी याम कपकी लेम्बना तपना हाइरे इताओ बिकी नंग इसन नुपी थमानगी ममित्तगी मपीददि ताहलकनुको वासे हारमलगा लेम्बसु थवाई थाकी असुमना लेम्बा अमदि अबेगी थवाई मफम अदुदा पुन्ना थाकी वारीसिबु ताबिरिबा खुदिंगमकपु थागतचरी हाइजनिंबा वफमदि नुंगसिबा अमना नुंगसिबा अमगिदमक कथाई फावबा कथोपा ngami हाइबदो वारीसिना तागले अरोइबदा ताबिरिबा मयामबु अमुखना कोकनुना खुरुमजरी।